भैया लोग भोजपुरी के गाना के मार्केट पूरा गिर गईल बा पूरा। हम देखतानी 1 साल के अंदर में 100 मिलियन केहू के गाना, चाहे पवन सिंह भइलन, खेसारी भइलन, टुनटुन लाल, प्रमोद प्रेमी, ये जेतना भी रितेश पांडे, जेतना भी सिंगर बाड़लो, नीलकमल वायरल रहे, जेतना सिंगर बाड़लो वायरल, लेकिन 100 मिलियन हम 1 साल के अंदर में ना देख पैनी। आज से जोड़ लो पीछे 12 महीना, चाहे 8 महीना, चाहे 9 महीना पहले तो एकदम मार देते रहे लोग कौनो गाना तो 200 मिलियन, 300 मिलियन, 500 मिलियन। अब तो 50 मिलियन पहुँचाए में इनका लोग का हालत ख़राब हो जाता, पूरा हालत ख़राब हो जाता। अब कंपनी वाला बैठ के रोता लोग। पहले 25 लाख दे देते रहे लोग खुशी में, 30 लाख दे देते रहे लोग एगो गाना बनावे खातिर। 5 लाख, 6 लाख, 7 लाख, छोट सिंगर लोग के 6 लाख, 5 लाख पर। एक जना त्रिमूर्ति कंपनी के मालिक बाड़न आलमराज, उ एगो चांद जी बाड़न सिंगर, उनका के दे देल रहन ये पर गाना 1.5 लाख खाली उनके भोकल खातिर। ओकरा बाद शूटिंग मनी महाराज के साथे करिहन तो उनका के स्कॉर्पियो देले रहलन, दुकान गाड़ी देले रहलन। अब तो उनका लोग के एकदम सबके हालत ख़राब बावे, एकदम कमाए में एकदम पूरा कहानी ख़त्म बावे इनका लोग के। अभी एगो गाना हमरा लागता 10 लाख ना कमात होई, जेंगा इनका लोग के व्यूज आवता। हम पवन सिंह के कौनो गाना देखतानी 4-5 महीना से एकदम रिलीज करतारन, लेकिन 10 मिलियन, 11 मिलियन से अधिका जाते नइखे। उनका लोग से तो बढ़िया खेसारी लोग आ पवन सिंह और जितना रितेश पांडे लोग से तो बढ़िया एगो हई बावे, एगो रोशन रोही, ओके कम से कम 19 मिलियन, 20 मिलियन चल जाता गाना। उ तो अपन रिकवरी कर लेता, लेकिन इनका लोग के एकदम हालत ख़राब बा। अब टी सीरीज इनका लोग गानो नइखे लेत, जानता रह काहे कि रिकवरी नइखे होत। इनका लोग के चार्ज बावे तो 5 लाख, 4 लाख। अब इनका लोग के देखो ना 2 लाख, 1 लाख में इनका लोग के गावे के पड़ी। आ तौना पर रिकवरी होत एबार यूट्यूब के मार्केट दब बा। भोजपुरी गाना भइल चाहे ओइमे से 10 गो गाना, 100 गाना, 1000 गाना आई, ओइमे से एगो गाना उहो वायरल होता, हिंदी के होता, भोजपुरी के नइखे होत। तू उठा के देख ल कौनो गाना रिलीज नइखे होत।